ओम परमात्मा भाई। माँ। हाँ बेटा, खा ली रोटी पानी? हाँ, रोटी राटी खा ली और मैं जाऊँ गेहूं ने। लेके जागा आज गेहूं ने? हाँ, गेहूं ने लेके जाऊंगा। Our new कह था थ्रेसर लागेगा तड़का, उनने भी गेल्या ले जानता। उनके पर माँ, उनके चक्कर में तो ये और सूख जाएंगे, ठीक है, इनका वजन कति घट जाएगा, ये मशीन के जो कट्टे और सैं, ठीक है। अर उका अतबार भी कोन्या, काल की कह सै काल ला देगा, या बात ठीक कह सै। उतना ही नुकसान हो लेगा। वे के लेके और जाएंगे जरूर मंडी में, ना तो आड़े दे देगा ना, कोई कद्दे पीसे देगा, कोई कद्दे पीसे देगा, नाम छे छे धरेंगे, गांव में बेचण का कोई सवाल। आड़े तो पछले साल छक लिए, कति ना, कति छका दिए, कति तो भाई ठीक सै। फिर ले जाइए उन्हें, फिर ले जाइए। मैं न्यू कहूँ था फिर, ये चली जाएंगी दोनों जणी खेत में, बाल बूल चुग ले आऊंगी, ठीक है, वो छल्ला चुग ले आऊंगी। हाँ, ये तने दिखा है जानती। क्यों, जाएगी क्यों ना? घणा खिंड गया। घणा खिंड रह रहा तने के तो वो कटाई होई सै। उसमें रात ने तो भाई पेड्या तले का भी रह रहे सैं। आधे दिखण के भरोसे रह जा, आधे मशीन छोड़ दे सै, के में गे रहे हैं। हाँ। भाई जाएंगी, कह दूंगी, ना जाएंगी भाई, जनावर खा लेंगे वे। जाएंगी क्यों ना, पर मैं तो की पहले, हांडा सै। पहले मायने की हमरा में टूटण लाग रही सै। बेटा, मन्ने दिखती कोन्या, बोला पूत के पापा ने पिछाणे जा सै, अर कहूंगी मैं, न्यू नहीं सै बेटा। मन्ने नहीं, मन्ने नहीं बेरा, चल तू क्यूकर भेजिए, ठीक है? खंदा दूंगी, जा तू। हाँ। सुख शांति तै जाके अपने ले जा, टेंशन ना ले। ठीक है। कह दूंगी। ए बेबे, वाए बात सै, न्यू घणा नाज पड़्या ओड़, बालकां तै देख्या भी ना जानता। अरे पेड्या तले कत कितना ध्यान कर ले, दिन में कटवा ले, जिब भी निरा रह जा है। ले देखूं कह कन, ठा लिए ना सै, 9 बजे ताई सारा काम हो ले सै। अरे कादर छोड़ देंगी तो मैं कर लूंगी घर के ना तै। आए देख कितनी माखी बैठी सै इस पे, बेरा ना किसी उलंड है। ये के बेरा कितना तो गोबर आगे गेर, वे फिर डांगरां आगे गेर देंगे, वो फिर हम दूध पीवें। ए ज्योति, ज्योति ए। के हो रहा था, क्यों टाडा सै? आए टाडण का तो काम कर रख्या बेत ने। तू न्यू बता इसमें कितनी माखी बैठे, कितना आगे है, और वो सारा खा जा भैंसे, हैं? बैठण दे, इन डेगचा पर तो न्यू बैठा करे। आई तू भी तो रोटी खाती होगी ढकी ओड़े, साफ सुथरी खाती होगी, तो वे उनका भी तो जी है। फिर जी भी ना फ्रिज में टेकूं के, न्यू बता दे। मन्ने फ्रिज में तो ना कही, फिर? कम तै कम ढक्कन तो ढक दे। डांगरां फिर तू ढक ले, तू कर ले, तेरे के फांसी आ रही है। अच्छा, तेरा काम है बाटे कर, मैं कर लूं। तू घणी स्याणी है। बाटे के गोसाई कर ले, मैं सारे बाटे के करूं। तू स्याणी ना बने, ठीक सै ना, और है ना। मत बने। अब यो मेरा काम तो मैं ही करूं, तू भी खावे, तू भी है। ठीक है। क्यों करूं मैं, न्यू बता दे ना, मैं झाड़ू भी ना दूं कदे, तू न्यू सोचती हो। मत दे, मन्ने के तेरा फांसी दे रखी, तू झाड़ू फांसी क्यों ना दे रखी? सारा डांगरां का मैं करूं, हैं? के करूं? तू कड़े करे है, सांझ की धार मैं काढूं, बाखर मैं बेऊं। तू ना कर ले, सबेरा का कौन करे? काचा बे दे है, सन हारा ला के मैं धरूं, ठीक है? मैं भी रांध के बेऊं, के पक्का करूं इसने? अच्छा, तू कच्चा ही चुन खा जा है, रोटी कोई और ना खाती। कच्ची ये भी जाकर खड़, और पका के कौन बे? अरे इसमें दलिया है, खड़े। कुछ भी हो, ठीक सै ना, घणी बोलने की जरूरत ना है। तू क्या गान दे है? तू ही करूंगी। अच्छा, न्यू तो तू हेरा होगी। घणी चिंता तू धर दे ढक ढक के। धरवा ले ना, कती भी ना धरूं, कती तो न्यू सोचती हो। क्यों बरड़ा हाँ, ये। हाँ। बोला ठाली डूम ठिकाने डूम ठंडी लान काटड़े मुंडे। ऐ क्यों जुमा के बस माँ, पहले तो बात बूझे, कोसे की गलती है, तू न्यू बता, इसमें कितनी माखी बैठे है, इसने ढक के नहीं धर सकती? एक बात बता, इन्हें तू भी ढक देती, इनमें सांग की कौन सी बात होगी? सांग है क्यों नहीं? सारा मैं कर दूं के? देखिए, मैंने उड़ गाता ही सुना थी, ठीक सै। मैं शर्मा जाओ। हूँ इस खातर। मैं तो दोनों ने कहूं सूं, कदे तू न्यू माने, तन्ने कहा सै। दोनों ने कहूं सूं, बेटी शर्मा ल्यो। जब बोल वाली तूने कह देती थी, काल ढक दूंगी। और यो सांग दिखाना बढ़िया बात कोनी। फिर या बात कह देता, लड़ाई ना थी, मैं चुप हो जाती। बात सुन। तो दो डेट होवे है। और या ना तो मैंने को जाती घणी ना, ठीक सै ना, बर्दाश्त बाहर हो रही है। ओ ही रहेगी, मैं हाँ। लड़ाई नहीं। मेरे पे करवा लेगी तू। मेरी सुन ले। इसकी बंद हो जाती, मैं सुनूं तेरी। अच्छा, पहले इसका थपड़ा थपड़ा कर दे। जो कति सास माँ, मेरे पे मेरी सुनिए तू। मेरा मुंह नहीं लागेगी, ठीक सै, इसका काम बढ़ रहा है, अपना आप करेगी। के मार मार के बुलावे, मैं तो सकले देख के राजी कोना। तो मैं डेगचे ना गाल में मारूंगी, फेंक के ना, आड़ पा गया नहीं होते, देख लिए। अरे बाप के तो ना ले रही, डेगचे ना मारेगी बगा कने। इतना लुखा मत खावे ना, कुछ बिगड़े ना, तेरा कुछ बिगड़े। सुन ले मेरी बात। रात ने गेहूं कटवाए थे, निरा सिल्ला खिंडा बतावै था छोरा। अरे बोल बाली जाकर घर का जो कुछ है ना मैं करूंगी। सिल्ला के हो है माँ? ए, निरी बाल पड़ रही सै, और वो तड़का किला लिकड़ेगा ना, उन गैल लिकड़ जाएंगे बाल जितनी तम ठाओगी। अच्छा, इब सिल्ला भी हम चुगेंगे? अरे, वे बाल एक एक चुग कै ना, के खंदाऊं सूं मैं तमने। ठेके लाओगी इतने रुपया का, जो लिकड़ के ठीक सै, बेच आओगा। बाली बात नहीं करया करते। सारे खेत में तो ना आया करे माँ, थोड़े बहुत रह्या करे, ठीक सै ने। बेटी, मैं न्यू कहूँ सूं, थारे फायदा सै, इतने जनावर ना खावैं, वो तो घणे पड़े हैं, रात ने कट्टे नहीं, बाढ़ की आड़ रह रही हैं। जब जमींदार सारा लेके ना बड़या करे, सारा लेके बड़े ना तो ठेक्या में भी रुपये ना उड़े। आई बात ने तो पड़े ना। माँ कोन्या, सिल्ला सिल्ला ना चुग्या जा, ठीक सै ना, एक बकवास सै दो बे। देखो करवान खेतां में। म्हारा बस के ना, पर माँ ये काम है। तू नहीं बता। थे, जब तक हाथ हाथ काट्या करते, अरे एक आधी बाल पड़ जाती ना, जब भी म्हारी सासू उन्हें भी ठवाया करती, जाकर गेड़ा मार के आया करती। फिर माँ इब जमाना बदल रहा सै, थारे आला ना रह रहा। फिर तू एक बात बता, के तेरा छोरा लाग रहा, मेरा सुसरा लाग रहा था, पिलसण आण लाग रही, इतने रुपया ने कित लेके जागी? ए बेबे, राम बचावे। राम बचावे। मैं तो जा कोन्या। अरे या जागी, चली जागी। मेरा जा ठोसा। अर मैं भी ना करती, पड़्या रहण दे इस ना दे। मेरा लिख रखी है। अरे भाई, चीचड़ी माखी पैंडा नहीं छोड़ती डांगरां का। मैं तो थोड़ी स्प्रे। के करण लाग रहा सै तू यो? अरे माखी इतनी दुखी करे जा सै डांगरां ने, हैं? और इतनी हो रही चीचड़ी इनके देखी, तोड़ नहीं दे लिकड़ती बढ़ती तो। ओहो। हैं? ये तो चोखी हो रही सै। के कह दी? हाँ, सुई का सा देखे। न्यू कहूँ थी, अरे, गोबर में दे दे। छोरा न्यू कह था, अक सिल्ला पड़्या सै नरा, रात ने कटवाए थे ना, अर बोला चुग ल्याऊंगी, कही मन्ने। हाँ। कोन्या दोनों सिर पाई। अच्छा। फिर चल मैं तू कर ल्यावां घाट बादे। नौकरां ने इन तो लोभ दे दे। क्या का लोभ दियो, डोड बाल। अरे वो बड्डी, तो लोभ मानना है ये। बड्डी बहू की टूम तरवा के और छोटी के चढ़ाई थी। हाँ। और ते इबे दोनों हाथ लोभ दे दे। अके बेटी, सोना उतर रहा सै, तेरा ससुरा थारी टूम बनवा देगा। जो तुम सिल्ला चुग ल्याओगी तो। हाँ, सिल्ला चुग ल्याओगी तो। वो या तो घणी बढ़िया बात बताई तन्ने। ठीक। तन्ने बनवानी है सै। और मन्ने बनवानी है। ठीक कहूँ। सही कहे भी, सोना उतर रहा है। हाँ। और दोनों बराबर तक करनी है सै। पीछे। मानगी तै कह दूंगी, एक एक सूट मैं अपने धोरे तै सिमवा दूंगी। न्यू काम करती के मन्ने भूंडी लग गए हैं। जो मानगी तै सूट की भी कह दूंगी, गहने की भी कह दूंगी। पीछे ते तो सही। ठीक सै। ठीक सै ना? हाँ, ठीक सै। यो काम कर दे। या बात सही कही ना, तो मैं तो न्यू मानी थी, मैं तो जावां है, और जो मोटी मोटी सा कर करू, दूसरी किल्ले इकट्ठी हो रही, उड़ै गेर आवां है। बाज बाज का काम करेंगी। ले, तेरे वाला फार्मूला प्रयोग करूंगी। बाज बाज का काम करेंगी वो। ठीक सै ना? ए बेबे, ले मानेंगी तो इनका ही फायदा सै। ज्योति। हाँ माँ। ए बेटी, ले झाड़ू ने तो मैं काढ़ लूंगी। अरे माँ, तू क्यों काढ़ लेगी? मैं आप काढ़ लूंगी, इबे तो हम सां। ए मेरी माया, एक मतलब की बात बताऊंगी। मानो तेरी मर्जी, और ना मानना तो बेटी हंगामा करती नहीं। ए माँ, सारी मानांगे तेरी, बोल। मानना सै, अनजान हो तो बेटी ले बैठ जा। करवा ले, और वाही बात सै, बड़ा आदमी तो फायदे की है, क्या करे। बोल, के कहवै सै? तेरा बाबू न्यू कह था, वो खेत में सिल्ला नहीं पड़ा सै। हाँ। उसकी चुग कर गठड़ी बांध के उस साढ़े धोरै गेर आओगी ना, जुणसी बत्ती चुगेगी, उसकी चैन, और जुणसी कम चुगेगी, गुट्ठी। सोने की चैन? सोने की चैन और सोने की गुट्ठी बेटी। बता, फिर तो मैं चली जाऊंगी माँ, चुग ल्याऊंगी। ये दोनों चली जाइयो, ल्याऊं भी बुलाऊं सूं। बुला ले, पूछ ले। और अपनी ओर तै एक एक सूट भी सिमवाऊंगी मैं, जिसा तम कहोगी, जिसे कै आंगली लाओगी। ठीक सै माँ, फिर तो मैं चुग ल्याऊंगी, मैं तो बढ़िया गठड़ी बांध दूंगी माँ। हाँ, ए रेखा। इसका बेरा नहीं जागी क ना। बोलती है कोन्या, वा काबू आणी मुश्किल सै। क्या होया माई फिर? ए न्यू कहूं थी, इन लत्ते के चक्कर ने छोड़, सांझ ने आण के सिमवा लिए। वो सल्ला पड़ा सै ना। माँ, फेर वो जिकरा ठा ए, वो है नहीं सै, तेरी बात तो सुन ले पूरी। तेरे सुसरे ने कही सै, जुणसी बत्ती चौकेगी ना, चैन बनवागा सुन्ने की। हैं? और जीजी जुणसी थोड़ा कम चौकेगी, गुट्ठी बनवा देगा। माँ, सच्ची कहे ना? अरे बेबे, फिर खुश हो के मन्ने भी कह दी अक माँ, ऊं धोरे रुपये नहीं लूंगी। अच्छा। अपने धोरे तै एक एक सूट बढ़िया हाथ लाया। तू सूट सिमाइए ना सिमाइए, पर तू न्यू बता, चैन गुट्ठी पक्की है ना? चैन गुट्ठी पक्की सै। वैसे तो जब भी गए हमें। हाँ, अर बेटी, दिखा के सुथरा, अर चाहे सांझ ताई चौकियो, काम म्हारे का आप कर ली, कोई सोच नहीं तमने। फिर अगले दिन चैन गुट्ठी आनी चाहिए, न्यू बता दी है, इस तो बत्ती चौक दूंगी मैं। देख, वो सुनार तेरे तो घणा तो मैं आपे ही चुग दूंगी। बेटी, अगले दिन दे आऊंगे, जब ना बनी पाई तो एक दो दिन लाग भी जावे। ना बना, ठीक सै एक दो दिन नहीं, जब सल्ला चुगण में इतना तगाजा करेंगे तो वे तो बनी बनाई आ जाएंगी, डिजाइन हम बता देंगे। तू तो छोटे बालक थे, जब एक दो दिन में जो साई निकल आए भाई, आधे रुपये काल दे आऊंगे। ठीक है तै। और जब बन जाएंगे जी, जी वो देगा उस दिन सारे दे देंगे। ठीक सै माँ, मैं तो सूट बदल ल्यूं। सूट बदल ले बेटी, और के सूट में खेता में। कदे बकाते हमने बता दिए पहले। ए बावली, छोटी बच्ची सै तू, तन्ने मैं बकाऊं सूं। ठीक है तै, इब क्या, इब लत्ते बदले। देखो ना, छोटी तो कहन ते मान गई, अरे बड्डी के सारे ढाल का बेईमाना है रहा सै। न्यू नहीं बड़ा आदमी जो कुछ कहो सो सच्चे कहता होगा। हाँ, वचन भरवा के गई सै। कोई बात ना, मन्ने के झूठ बोली है, करवानी है सामने तक। रे सुन एक सै के, ले रोटी ले दे, फिर खेत में जाऊंगा। ओहो, बहुत तगाजा मान रहा सै। अरे तगाजा के हो, थ्रेसर तो कढ़वाने नहीं गयो। हाँ, हैं? वे तो रहे पड़े सै। फिर उन्हें काल की कहत राखी सै। अरे इनका ऐसा होया करा मशीन वाला काम है, हैं? तन तो बहुत बढ़िया सलाह दी, मान गई दोनों। अरे न्यू बता ने, हम छाती पे धर के ले जाएंगे के? हम काल न मरे, इन्ना का ना सब कुछ है। या तो सही। फिर? और कुणबा डाटना के न्यू सै। हाँ। लोभ दिए तो डट जाएंगे, जब भी इनका शान सै ना। आजकल कोई लोभ ने ना मानते, रुपये का तो तोड़ा नहीं रहा लोगा धोरे। और एक दूसरे की शर्म बड्डे की मानते हैं, कोई बराबरिया की मानते। एक बात बता ने, काम करें अपना करेंगे और लोग सराहोंगे। लोग सराहोंगे। और फिर ये टूम बनवा देंगे हम ही पे। इनके क्यों सोना उतर रहा है? सही बात सै। इनके बड़का काम आ जाएंगी। ना, ना। अरे, जब मैं कह दी थी दोनों ने बराबर करांगे, मानस अरे 20 ओडे ते एक एक बत्ती बनवा देंगे। एक पंथ पर दो काज होण लाग रहे हैं। 16 आने की बात सै। और सुथरी के बात होगी? ना, ना। ठीक सै, खा लेंगे मन रोटी। छोरियां में तो देखा, हाँ। आपस में पेट नहीं पाट रहा, पेट तो इनका भी ना पाट रहा, पर छोटी मोटी बात ना लेके वो सांग भर दें, जण सा ना हो सै। मेरा तो मीटर लाग जा सै कि वे न्यारी हो के मानेंगी, फिर समझ जा सै। खा ले रोटी। देख ले अपने मीटर ने संभाल के रख। इस ते पहला जाऊंगी, दो कट्टे ठोकूंगी। आए जाएगी, आओगी, आ जाएगी। के सै? रुक जा ना, गेट तो बंद कर लेन दे। फिर आज ये के तने किले का ना बेरा। सुन, फिर इतना अरे तू सुन, क्यों दुखी है? तू टाले कर दे। मैं चली कर आऊंगी, एकली चुग आऊंगी सारी। ओ, आज तो बड़ी कमेरी होगी, जो खेत में अकेली चली जाके, घर का तो तेरे तो एकली तो होता कोनी। ना, और एकली तू करे, फिर आड़े लड़ाई माचेगी, घणी मत बोले, मैंने इतनी बोलण की ना कही। सुने, मैं तन्ने सारी जानू हूँ, न्यू सोचा है, अब चुक्का ने, चैन भी तू ले लेवे और सूट भी तू सिमा लेवे। सूट की जरूरत कोनी, सूट तो तू ही ले लिए, ठीक सै ना, सूट मेरे उधर बतेरे हैं। मैं तो सोने की गुट्ठी चैन चमकाऊंगी, कदे नहीं सोचती हूँ, ठीक है ना? सुन, खेत में बेरा पाट जाएगा, किसका चमकाएंगी, इब तेरे तो आगे भाजूंगी। आजा। तेरे तो पहला चुगूंगी। दे ये रही, पर मैं तन्ने क्यों बताऊं? ज्योति, तेरे तो, सुने, तू उड़ा दूसरे किले में चुग लेना है। आए, मन तो एक भी ना पाई। तन्ने ना पावे, ये तो परवाह बात सै, हमने बाला तो मतलब है। इनमें ये नहीं, अंडे जा। तू तो दाती ले आ रही है। क्यों, तेरा दिमाग कित जा रहा था, तू क्यों ना लाई? मत माँ की तो वो हाथा तो ठाणी है। देख। ए, देख शान, उरे ने मेरा कट्टा। ना, मान जाया करे। आज तो तोड़ेगी ना। दे मेरी कितनी। दूरा ले, मैं काटूंगी। सारी काट। नु सच, नु ना ले। लाई आके, ठीक है? मन्ने क्यां नै हाथ लाणा, मेरा हाथ रहे। न्यू ना ले। ले, छोड़ दे, छोड़ दे। ये गेहूं खंड जाएंगे। दाती दे दे, जा। दे दे। छोड़िए। आ जाओ रे। न्यू तो लियाइए ज्योति। ज्योति। दे ये पागी तेरी ये पड़ोड़ी। हांडे जा। चैन तो मेरी आवेगी, ठीक है। वो तो माफ कर दूंगी घैट बाद। जब तू न्यू बता। वो कट्टा कड़े गेर आई? कट्टा तो पड़्या रहण दे, तू मन्ने बाल देख, अपनी झोली में घाल लूंगी। ले, न्यू बांध लूंगी। अटे। तेरे घणे धन चाहिए, न्यू ना ले। ले। दो आदमी क्यूकर देखता जा है, न्यू ना ले। आदमी देखे जागा। माँ ने बेरा पट गया ना, कह दूंगी मैं खेत में भी जुलूस काढ रही थी, निचली ना टकती। दे ये, दे ये कितनी, ना, पता नहीं क्यों बताऊं मैं। मन्ने तेरी के बिगाड़ेगा? जरूरत भी, मन्ने तेरी जरूरत भी ना, ये रही कितनी। अरे बेटा, ये बालां छोटी छोटी करवा ले। अब चोटी गुथवा करेगी। ए, या कित तै लिकड़ आई? सुदेश, राम राम। राम जी बरसैगा, दुखी सुखी होकर मिलण आई सै के? राम राम बेटी, राम राम पोते, थोड़े बैठ लेण दो बेटा। ए, आड़े आ जा ना, बालकां नै ठाण लाग रही तू। ए, इनका बैठ जा बेटा, ये बिगड़ा सै, गोडे जवाब देण लागे बेबे। बेबे, गोडे तो देगे, मेरे बत्ती देगे। आए, मेरे तै छोटी सै, कहती आणा तक मैं वो कर ले। छोटी के दे भारा सै। हाँ, या तो सै बेबे, तू न्यू बता। दर्द रहण लग गया गोड्यां में। तू न्यू बता, तू न्यू क्यूकर बैठी सै आज बारणे? ए, ये बालक बार बार में बाहर आवैं, फिर इनकी गैल मेरे मखा आंते जांते दिखेंगे, बालक एकले छोड़ने का धर्म कोन्या बेबे। हाँ, अच्छा। मानना सै, के बेरा किंघा नै चले जां। आए। अर इनकी माँ गई आज खेत में, भीतर जी ना लागता बालकां का। वे बोड़िया खेत में गई। आई, यू के एतराज मानै सै तू? बेबे, एतराज सै सुदेश। जमींदार खेत में जाए बिना बात जा करे। आए, थारी तो घर में इतनी पटमेली तार दे सै, तो वे खेत में के तमाशा दिखावेंगी, क्यों लोगां हंसाई करावे सै? वे करण की ना सै, ठा लेण दे दुनिया ने क्यों। ए बावली बेबे, न्यू तू तू मैं मैं होती रहा कर, घर बस्त्यां में दो बासण गए तो खड़कण भी गए। ठीक है, अर जीजी राजी होकर गई सै। बेबे, तू न्यू बता, वे बहू है ना, काम करण की कोन्या, कदे न्यू मानती। और थारा छोरा ते गेहूं बेचण जा रहा, बताओ था मेरे आला फिर के करण गई वे? ए, रात ने कटवाए थे घणे गेहूं, निंगा नुंगा ने खंड रे सारे सल्ला चुगण। चुगण गई। और वे दूसरे किल्ले के कटवाने उड़ै गेर आऊंगी बांध के गठड़ी। उन ते गेहूं ते कट्टे कोन्या, वे सल्ले चुगेंगी। ए रहण दे, अपणा घर आए कर खा ले वे, बढ़िया सै सुदेश, ठीक सै ना? कड़े तू उड़े तमाशा दिखवावेगी। इब तो न्यूए कह सै, आखिर उनका रोला हो रहा सै, दलबीर की कै बहू लड़े सै, अर इब न्यू कहवाइए खेतां में भी तमाशा दिखावा सै, ठीक सै? ना, ना। मन्ने तो अच्छी बात ना लागी वे। दोनों समझदार सै, खेतां में लड़ाबा नहीं दिखाऊंगी जीजी, इतना यकीन सै ना, तम गैल जाऊं मैं। वा समझदारी जब कित जा सै, जब डांगरां आले में रसोई में माचे उनकी काट मारे। ए, हैं? मेरे कटरे सै, मन्ने बता रहा कि सतरिया गना तो तू के बात मार ले। मारी होगी गलती बेबे। बेबे तन्ने सिर पे चढ़ा रखी सै, समझ गई ना, ना मारी रही, कान मार लेना, कत्ती गुट मारूं 1 मिनट तै पहले। तन्ने सिर पे चढ़ा रखी सै बहुआं ने, वा बात सै। आराम। सिर पर की सुन ले, एक सतर है, दो ने तो वे भी न्यू लड़े। अरे भाणे वाहे बात सै, लड़न बार हो, बिछड़न बार ना हो, सुथरी ढाला साझा रुक रही है ना, ना तो बाजी बाजी ने तू न्यू देख ले, 6 महीने साझा नहीं रुकती। के साझा हो तो जीजी अपने ना बढ़िया मानू, कोई बात ना, नदान बुद्धि में कह सुनी कर ले काम मां पे। बेबे, अपने सीत ना सुदेश कोई ना खट्टा बतावे, ठीक सै ना? तू क्यों बताण लागी? पर या दुनिया शीशा सै, सब किमे जाणे सै। अर मेरी तो एक सै तो के हो गया? मैं बढ़िया तरिया राखूं, बहू सब ने राखणी ना आंती, वे भी भीतरले में गुण होणे चाहिए, वे गुण तेरे में कोन्या, ठीक सै ना? ए, बताऊं, तू न्यू सोच ले, मेरी पोती कितनी स्याणी हो रही सै। अरे की माँ की तू कटती करण लाग रही, मेरे टूक खुआ कर डगेगी के रा। ए बेबे। इसा बेरा होता ना, तू न्यू चमोले सुणाओगी, मैं तो अपनी पोती ने भीतर खंदा दूंगा। देख बेबे, कहे बिना डट्या जा ना, चाहे तू अच्छी बता अर चाहे भुंडी, मैं तो चली जाऊंगी, ठीक सै ना। मेरी बोल तो सदा तन्ने कड़वी लागी, ठीक सै, मैं तो वे बैठ गई थी, ल्या। और आगे इसी ने धनपति धोरे जा बैठूंगी, मन्ने तो टाइम पास करना सै। ये कितनी बोले सै। ए बेटी, आनी माँ के मत ना कहिए कि वा ताई न्यू न्यू कहवै थी। ठीक है, ये तो उआ कहवै सै, तेरी माँ बढ़िया सै। और बेटी, मन्ने एक आधी बता दी, और वा बात अपने घर की ना कहनी चाहिए, ना तो आज दे मन्ने नीचा देखना पड़या, चुप रहना पड़या। मन्ने ये बता रहा कि इसे लड़ाई बड़ाई की, आगे कदे इसी गलती नहीं करूंगी। तेरी माँ की के मैं बेबे की बात बाहर नहीं बताऊंगी। बेटी, आज मत करिए। या न्यू कहवै थी बेटी, अक ये लड़े आपस में, ये के लड़ते कोन्या? और उनका तो घणी लड़ाई मचे है ना। अरे तो बेटी, अपनी मम्मी आगे मत बताइए, अपने तो इतनी मचती भी ना। सही कह, चलो बेटी भीतर चालांगे ना, एक आधा और आ जाएगा, वो फिर म्हारी अम्मा ने सुनाओगा। चल, ये जब हे बेबे, मर गई घाम में। हाँ, ए बहुओ। हे भगवान, थक गई बेबे। आए रे, आए। हाँ माँ। ए बेबे, ले। के ले आई? हाँ माँ। कोसी कोसा ले लो। ए माँ, टूम ले आई। बनवा दी। माँ, मैं तो कड़े लूंगी। ए माँ, मैं तो गल का लेऊंगी यो। दिखाइए तेरी काढे चान। ए ना लूं। काना के भी देख ले। आए, ज्योति, मने यो दे दे, नहीं, मैं तो काना के भी हैं। ले ले बेबे, मैं तो कड़े ले लूंगी। ये मेरी बेबे तो बहुत बढ़िया है, मैं तो मैं तेरी गेले लड़या करती है। और जो देवेगी वो एक ले लूंगी मैं तो। ठीक सै, तै इतनी असवान है ना, तो तेरा जी करे जब तू पहर ले और मेरा जी करे जब मैं पहर लूंगी, दोनों तू ये धर ले। ठीक सै, और मिलकर पहर लेंगे। ए माँ, तन्ने तो जो कही थी ना, वो पार कर दी। बेटी, वाए बात सै, रुपये धरे रहे हैं बैंका में, वे भी थारे काम आवेंगे। अर ये बन गए, अर तो ये भी थारे काम आवेंगे। हम मरांगे जब अपनी छाती पर तो कुछ ले जावां नहीं। सही कहे। ना माँ, ठीक सै, काल भी थारा। हम तो तने जमा सादे, पर तू साची में बनवा ले, हम तो नुए काम कर लिया करांगे, जो कहेगी ना माँ, वो ही कर लेंगे। ठीक सै, अपना ही तो करे हैं कि दूसरा का करिए हैं। आए बेटी, बोले, वाए बात सै, न्यू कर लियो तो कमाई का और भी ना रह, चौगरदू तो धन बढ़े बेटी, घर में कुणबे का का हो ना, और जो काम था वो भाज भाज का करे, चौगरदू तो सुख शांति बढ़िया करे घर में बेटी। माँ, इब है ना म्हारे आँख होगी, अब काम है ना करे का कर्म हो सै, बिला करा अपना और झिके पड़ोसी, ठीक है ना? सराहवां पड़ोसी का करे। हाँ। क्यों झिकेंगे अगले ने, के मतलब है? न्यू कहा करे, काम अपना करे, सराहवां पड़ोसी। ठीक सै माँ। लड़ाई अपना करे और लोग तमाशा देखे। ना माँ, इब हम कदे भी ना लड़ां माँ। माँ कदे नहीं लड़े, तन्ने है ना बैठी ने नहीं ठावे, सारा काम करेंगे यार ना मैं। हम आपस में भी ना लड़ां माँ। प्यार तै रहा करेंगे। ए बेटी, मने तेरा ही थोड़ा सा न्यू सै, बड्डी जिठानी जी बड़ छोटी ना आदत के ना वाए पकड़्या करे। तू प्यार तै रहेगी तो आप पे सेवा पानी माँ कर देगी। कति कान पकड़ू हूँ, आइंदा है ना जिठानी हूँ ना, और तक कति ओ फर्ज ने माँ का दिखाऊंगी। चोखा बेटी। पर माँ तने बहुत बढ़िया करया री माँ। ए बेटी, करूँ क्यों ना, जब मने ओट ली थी ते। धर दे। मैं धर दे रेखा, तू अपनी अलमारी में टेक ले, तू ये टेक दे, ठीक सै ना? ठीक सै, और कदे भी ना लड़ां, अच्छा? ठीक सै, ताजा। हाँ। पड़ोसियां ने कति स्वाद ना देवां, मिलकर रवांगे। बना ल्याऊं माई भी, ठीक सै ना? ए, बना ल्या बेटी। हाँ, वो तेरा बेटा भी आ लिया, न्यू कह था बना ले, तुम खाने का माल्या बनाऊं तो। ठीक सै, बना ल्यो। रफी सी उतर जाएगी। अर वाए बात सै, क्या का तोड़ा सै। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चा ने प्यार, बचल्या ने आशीर्वाद, म्हारे तै बड्डा ने राम राम जी। हमने जो नाटक बना सै तुमने देख लिया होगा भाई, वाए बात सै, दो भाइयां का काम होए पाछे जिस तरिया शांति ते काम चले, न्यू चला लेना चाहिए। बड्डे आदमियां ने तो न्यू सोचे भाई, लोभ दे दे, प्यार ते बोल ले, क्यूकर न क्यूकर साझा रह जा, साझे के सीके ओढ़े वाला बंधी बुहारी ते कितना कुछ सरका ले, एक एक ते कुछ ना हुआ। अर बेबे, 10 रुपये जुड़े हैं तो साझे में जुड़े हैं, न्यारे होकर तो वाए बात सै, न्यू हो जा, न्यारा होकर के बेरा के करना नहीं होता। जो जुड़ जा, वो साझे में जुड़ जा, अर साझे में यो जिक्र बोला बड्डे करे ना, जब तै न्यू सोचा, के रा के तै पहर ल्यूं, के टूम बनवा ल्यूं, के खा ल्यूं। न्यारे हो जा ना, खाण के भी सुकड़न लाग जा हाथ, अर जी जोड़न पहरण के तै दूसरे की कमाई के अच्छे लाग गए हैं। जब अपने हाथ में हो जा, जब तक 20 टाल करनी पड़े हैं, वाणे सिर भी न्यू सोचा ना चला ले काम। तो जीजी साझे में रहना चाहिए, 10 रुपये जुड़ भी जावैं और मौज तै रह ले। बड्डे के कहीं में जो चाल लगाओ ना, क्यां का तोड़ा नहीं रहवे। या तो दुनिया जाने सै, बोले बड्डा आदमी दुआई दिया करे। अर जो मिलजुल के करे, बोले काम करे, अपना सरा पड़ोसी, वा बात हो जा है बेबे, मिल के काम करना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी।